प्रणाम नमस्कार भैया, हम गायक शैलेश परवाना। और बड़ा खुशी के बात बाटे कि हमारे एगो बोल बम सॉन्ग रिलीज होल बाटे। जौना सॉन्ग के नाम बा, जौना एल्बम के नाम बाटे माचिस बराना तनी चीलम पर। तो वो लोग जाई माँ म्यूजिक कंपनी पर और देखी और सुनी। अच्छा लगा तो शेयर करी। और ये हमारे कॉमेडी चैनल हवे और ए पर हम गाना ना डाल सकतनी काहे कि जो हमनी के ओरिजिनल कंपनी जाना कंपनी से हम काम करतनी, वो कंपनी से हमारे गाना चढ़ल बाटे। तो हम ए चैनल पर एकरा माध्यम से कहतनी ए चैनल पर हमारा वीडियो बनावे के एक एगो मकसद बा कि जे भी हमारा ऑडियंस बाटे, जे भी हमारा सब्सक्राइबर बा, जे भी हमार चाहे वाला बाटे ए चैनल से, जे हमरा के प्यार करला, जौन हमार फैमिली बा ए चैनल के, वो लोग का जानकारी हो जाए कि चाहिए कि हमारे एगो बोल बम सॉन्ग रिलीज होल बाटे। तो वो लोग जाए यूट्यूब पर सर्च मारी माँ म्यूजिक कंपनी और माचिस बराना तनी चीलम पर जाए। बहुत ही बेहतरीन गाना बाटे, एकदम सुन के मजा आ जाए। तो वो लोग सुनी और प्यार दुलार दी। और ऐसा ही भाई के चैनल पर नया भाई तो सब्सक्राइब करिए, भाई का ऐसा ही प्यार दुलार देते रही और आगे कॉमेडी वीडियो आवत रही। और बताई लोग वो लोग कैसन हो, कमेंट करके जरूर बताएं कि कैसन लागल गाना। अरे बहू, अरे बहू।